कंचनपुर के नाम कितना दिन से सुनत रहनी है। हाँ हाँ जे बड़ा गजब के मेला गोधना के लागेला, बहुत भारी। अब काल दिन में लागी। अब बताओ सटवा बने गरनी मेला मालिक तो कहते एक कामला भरती का बेच चढ़ बारू। चलो ना मेलो में तुम चल के देखो उसी है के कोगरी। अच्छा तेरा हाथ में आवता ते 500 ही धारा है। 500 की बात भई ना। ए बरा दुकान ना पाता बन लोग तो नहीं खिलो। अरे तो अकेले सोना कर मत जाई हलो। डर लागल बा का? सियाही खाओ। ए डर लागल बा। तारा लोग तो डर नहीं लगी। बाप रे 500 ये देत रहूं ये बरा का भइल। हमारा मेला माइक बड़ी खुश दिल बानी। हाँ हाँ अब कोई दर बनी 500 वाला देख लो के सामने 500 निकाल के दे। हे दे कुछ कमी कइले बानी ना। अपने बहिना के जरूर 500 देबे कर दिया। शुक्रिया हो जा। उहे के कहतरी ए मेला मालिक टेंट मालिक से लो। शुक्रिया करा हो जाओ। हां ऐसा शुक्रिया करे जे मिल जाओ। मरता है हमरो दर्दिया बुझी ना ना। अरे बाप रे बाप ना शुक्रिया हो। अरे खिकरा खाती करब बाबूजी। अरे अब की के परब सैया यार बगैले ना। बस बाप रे बाप माने मर्दू ना है तो छठ ना भूख भूका। बताओ ना देखते देखते दशहरा बीत गइल, दिवालियो बीत गइल, अब छठ होता। हम तो बाप रे दिन भाई अलाउ दिन भाई खातिर दूध भूख रहनी है भैया। गोधन भैया दूध लाओ। सबेरे गोधन कुटाई तलिया के देम रो के खाए खातिर सबेरे कुटहिन तो एथी खइलो कि ना सरगही। आज रौरा खातिर आज रौरा खातिर दिन भर हम भूखले बानी। आज गोधन के कूट के आए चाना बीन के लिए हम तरुआ के देम हम ऐसा बात नहीं। प्यार हो गए तो भाई बन के ऐसा प्यार हो गए। बड़ा निमन आदमी बानी रे मुंह को तो यहीं से बियाह कर ली। हाँ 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 देखा तनी मेलवा तुर वही है का दूं के। अरे जेही रुपया दी हर कुहे निमन राजा जी भइल। अरे अब की के परब भौजी के करा काती करब सैया यार बगैले ना। हो रे जबुआ रे बगैले ना। हो से जे पर के करा सामे लाडब सैया यार बगैले ना। हो से जे पर के करा सामे लाडब सैया यार बगैले ना। अब की के परब भौजी के करा काती करब सैया यार बगैले ना। ओ अब की के परब भौजी केकरा जात करब सैया यार बगैले ना। हो रे जबुआ रे बगैले ना। हो से जे पर के करा सामे लाडब सैया यार बगैले ना। हो से जे पर के करा सामे लाडब सैया यार बगैले ना। ससुरा में तेल बिना सूखा ताया प्यार हो। इनका से नीक रहे नैहर के यार हो। बिना सुख काया चार हो उनका से नीक रहे नैहर के यार हो। ससुरा में तेल बिना सूखा ताया प्यार हो। इनका से नीक रहे नैहर के यार हो। जदि मन बिगड़ी भौजी छूटा जाके चरब सैया यार बगैले ना। ओ जदि मन बिगड़ी भौजी छूटा जाके चरब सैया यार बगैले ना। हो रे जबुआ रे बगैले ना। हो से जे पर के करा सामे लाडब सैया यार बगैले ना। हो से जे पर के करा सामे लाडब सैया यार बगैले ना। हो रे जबुआ रे बगैले ना। अरे भारती जी का भाई अपना जौन सेवा एक्सप्रेस के संभार के राखी। हां देता बच के रह वैशाली हवे। ए हाँ? दिने पर दिन भारी भइल जाती है लगत नहीं खे। अरे हम देखे ले दिले पे दिन लोग खाला पियला तो अरे एकरे खातिर बिना सबेरे हम सब यादव भाई सब के टोला में आइल बन स बिना एकरा खातिर 1 किलो घी कीन के ले चल के डेरा पर खातिर। अरे कमजोर हो गइल हाँ ना। कमजोर हो गल बिया और एक भी पिया दिलू
जे बैठल बैठल खात खात बखार हो जाली भारती जी रागनी जी का? है 21 गो रुपया वजन तनी कहां से आइल बा कहाँ से? जनता बाजार अंडा होलसेल दुकान हाँ प्रमोद जी के तरफ से मोबाइल नंबर बताओनी अब के मोबाइल नंबर याद नहीं है हाँ। शुक्रिया हो जाओ हाय 20 हाय देखा हमरा मेला मालिक पूरा समिति के तरफ से 501 रुपया आई बाबे। आई बा 500 रुपया बा हाँ मिल गइलू तो ई पैसा कोनो नाहर के पानी ना हो जे खोल देला बनिया पिछुआरा ले रहले बा ए बाबे काहे खातिर एली शुक्रिया कह देब सा हां तो